राजकुमार यादव के संरक्षण में मैं रामधारी यादव एक सावनी बहार कजरी आप लोगों के बीच में भेज रहा हूं। ओम प्रकाश भाई एक औरत का पति देहरादून में है और वो बिरहनी विरह में होकर एक गीत गाती है और कहती है कैसे, अरे पियावा बसल देहरादून हो, पियावा बसल देहरादून हो, दर्द दूना दून होले नदी, दून होले नदी हो, दून होले नदी, दर्द दूना दून होले नदी, पियावा बसल देहरादून हो, दर्द दूना दून होले नदी। कहत बा कि कैसे दर्द कहब ससुरु भसुरु से, दर्द दूना दून होले नदी, कैसे दर्द कहब ससुरु भसुरु से, दर्द दूना दून होले नदी, देवरा में नाही कोनो गुण हो, दर्द दूना दून होले नदी। और का कलश कि तार में चिट्ठिया, ओम प्रकाश भैया कहत बा कि तार में चिट्ठिया सने सावा पाठा वाली, दर्द दूना दून होले नदी, होत भोरे करबै टेलीफोन हो, दर्द दूना दून होले नदी, होत भोरे करबै टेलीफोन हो, दर्द दूना दून होले नदी। फोन कैले बाप कैली भोरे फोनवा न मिलल सजना, कैली भोरे फोनवा न मिलल सजना, दर्द दूना दून होले नदी, फोनवे पे मिलल उनकर प्यून हो, साहेब नहीं मिलल, साहेब को प्यून मिलल बा फोन पर, तो कह फोनवे पर मिलल उनकर प्यून हो, दर्द दूना दून होले नदी। प्यून के आवाज सुन के जब कलश हलो तो प्यून आवाज कैले बाप, तो कहत बा कि प्यून के आवाज सुन के बदलल बिचारा, दर्द दूना दून होले नदी, दर्द दूना दून होले नदी, अरे देहिया के जहरी गईल खून हो, दर्द दूना दून होले नदी। केहू का इंतजार जब बेसब्री से करा, अब बात ना होले तो बड़ी गुस्सा होले, पर खून शरीर का खून एकदम गर्म हो गल, साहेब जी मिलने ना, कह देहिया के जरी गईल खून हो, दर्द दूना दून होले नदी। सुरेंद्र रामधारी से नैया लगावली, दर्द दूना दून होले नदी। वो नहीं कहत बा कि अगर ना मिलना तो डायरेक्ट वो नहीं के चलब है, नहीं लोन के लिया कि चलब, तो कहलस का कि सुरेंद्र रामधारी से नैया लगावली, दर्द दूना दून होले नदी, उनके साथे जइबै देहरादून हो, दर्द दूना दून होले नदी, दून होले नदी हो, दून होले नदी, दर्द दूना दून होले नदी, पियावा बसल देहरादून हो, दर्द दूना दून होले नदी। नमस्कार।